गोटे सुंदर जंगल रे गोटे कूओ आउ गोटे गछ पाखापाखी रहुथिले। से दुहे बहुत भल सांग थिले। से गछटी आगरु बहुत जबान थिला, सेथिपाई से गछ फलरे भरपूर थिला। आउ से गछर फल जंगलर सबु पक्षी माने खाउथिले। आउ पाखेरे थिबा कूओरु ठंडा ठंडा पानी पिउथिले। हेले एबे से गछ बुढ़ा होई जाइथिला, आउ सुखी सुखी जाउथिला। जदि आउ किछि दिन मते पानी मिलिबनी ताहाले मु मरी जिबी। केजाणी वर्षा को दिन हब आउ को दिन मते पानी मिलिबो। हे भगवान, मु ए दुनिया छाड़ी की जिबाकू चाहुनी। मु बंचिबाकू चाहुची। मते आपण साहा हुअन्तु प्रभु। मु जाउछि, मो पड़ोसी कूओ को साहाय्य मागिबी। तापरे से बुढ़ा गछ ता पड़ोसी कूओ पाखकू गला आउ कहिला, कूओ भाई, मु बहुत शोषिला अछि। मते टिके पानी दियो। पानी अभावरु आउ मो देहरे किछि भी बल नाही। सेमितिरे भी मु आउ वर्षा को अपेक्षा करि परिबिनी। जदि वर्षा को अपेक्षा करिबी ताहाले मु मरि जिबी। मु बुझी पारुची सांग, गोटे पड़ोसी आउ गोटे पड़ोसी को खराब समय रे ही साहाय्य करिथाए। हेले तमे तो जानिच मु निजे किछि भी करि परिबिनी। जदि मु पानी देई पारिथांती निश्चिंत तुमको पानी देई थांती। जदि को पक्षी साहाय्य करिवो ताहाले तमे पानी पी परिबो। हेले ए जंगल रे को पक्षी भी मो कथा मानु नाहंती। तापरे से बुढ़ा गछ गोटे पारा को उड़ुथिबार देखिला। देख कूओ भाई, से पारा तम पाखकू पानी पीबाकू आसुची। तमे से पारा को मते पानी देबा पई कहिबो। ओहो कि शांति! ए खरारे पानी मिलिगले लागुची अमृत मिलिगला। पारा, ए गछ मो सांग, आउ याकू बहु जोरे शोष लागुची। तमे ए गछ को मो पानी टिके पियाई दियो, जहा फल रे गछ बंची जिवो। मो द्वारा हबनी कूओ भाई, मु तो बहुत व्यस्त अछि। सेमितिरे भी ए गछ आमको आउ मीठा फल देई परिबोनी। ए गछ को मरिबाकू दियो। ए सबु कही पारा कूओरु पानी नेई चलीगला। मु सारा जीवन निज देह को खातिरी न करी ए पक्षी मानकू मीठा मीठा फल खाइबाकू दउथिली। मोर आज भी मने अछि जेतेबेले मो देह बहुत खराब होई जाइथिला, तापरे भी मु ए पक्षी मानकू फल खाइबाकू देइथिली। किछि भल काम करिबा पई काहा पाखेरे भी समय नाही। ए सबु पक्षी एते व्यस्त रे कोन पई अछंती के जानी। सेही जंगल रे कालुकाउ ता स्त्री गोरिकाउ सह रहुथिला। शुणुच, मते बहुत जोरे शोष लागिलाणी। तमे जाओ आउ मीठा कूओरु मो पई पानी नेकी आस। अरे हाँ, कूओ पाखेरे जो गछ अछि सेथिरे जदि किछि मीठा फल थिबो ताहाले से फल भी आनिबो। मते एबे घर करिबाकू काठ आनिबा पई जिबाकू पड़िबो। मो पाखेरे तो समय नाही। तमे जीवना देखिबो एबे। तापरे कालू जल्दी सेठारु उड़ी गला आउ कूओ पाखकू जाई निजे पानी पीला। आउ ता स्त्री गोरी पई गोटे बोतल रे पानी पुराई आनिला। ए गछरे तो किछि भी फल नाही। ए गछ तो एबे गोटे बेकार गछ भली देखा जाउची। मु एबे फल कोउठु नेबी? काऊ, ए गछ होची मो सांग। कोन तमे पानी नेई के से गछ को पियाई दबो? ताको बहुत जोरे शोष लागुची। अरे कूओ, मु तो बहुत व्यस्त रे अछि। मो पाखेरे बेसी समय नाही। जदि शीघ्र घर को न फेरिबी ताहाले मो स्त्री गोरी मते जीवनरु मारिदबो। एमिति कही काऊ सेठारु चली गला आउ सेपटे गछ कांदिबाकू लागिला। मोर आज भी भलसे मन अछि जेतेबेले मु जवान थिली ए काऊ ता मा सहित गोटे थर एठिकी आसीथिला। सेतेबेले या माँ को मु मीठा मीठा फल खाइबाकू देइथिली आउ रहिबाकू
ମୋ ଉପରେ ଘର ବି ତିଆରିବାକୁ ଦେଇଥିଲି। ମତେ କ୍ଷମା କରିଦେ ସାଙ୍ଗ। ମୁଁ ଯଦି ତୁମକୁ ପାଣି ପିଆଇ ପାରିଥାନ୍ତି ତାହେଲେ ତମକୁ ନିଶ୍ଚୟ ପାଣି ଦେଇଥାନ୍ତି। ଏବେ ତ କୋଉ ପକ୍ଷୀକୁ ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଯିଏକି ମୋଠୁ ପାଣି ନେଇ ତମକୁ ଦେଇପାରିବ। ସେ ଦୁଇ ଜଣ ପୁଣି ନିରାଶ ହୋଇଗଲେ। ସେପଟେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଚଢ଼େଇ ସେ ଜଙ୍ଗଲକୁ ନୂଆ ହୋଇ ଆସିଥିଲା। ସେ ଜଙ୍ଗଲକୁ ନୂଆ ହୋଇ ଆସିଥିବାରୁ ତାକୁ ଏ ଜଙ୍ଗଲ ବିଷୟରେ କିଛି ବି ଜଣା ନଥିଲା। ସେ ଏଠି ସେଠି ଖାଲି ଉଡ଼ି ବୁଲୁଥିଲା, କାରଣ ତା ବସା ପାଇଁ ଗୋଟେ ଭଲ ଗଛଟେ ସେ ଖୋଜୁଥିଲା। ସେ ଏମିତି ଗଛ ଖୋଜୁ ଖୋଜୁ ତାର ଶୁଆ ସହ ଦେଖା ହେଲା। ଶୁଆ ଭାଇ, ମୁଁ ତମ ଜଙ୍ଗଲକୁ ନୂଆ କରି ଆସିଛି, ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତମ ଜଙ୍ଗଲ ବିଷୟରେ ବେଶୀ କିଛି ବି ଜାଣିନି। କ'ଣ ତମେ ମୋତେ କିଛି ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବ? ନା ଚଢ଼େଇ, ତୁ ଯାଇକି ଆଉ କାହାକୁ କହ। ମୁଁ ତ ମୋ ଭଉଣୀ ପାଖକୁ ଯାଉଛି। ମୋ ପାଖରେ ସମୟ ନାହିଁ, ମୁଁ ବହୁତ ବ୍ୟସ୍ତ ଅଛି। ଏମିତି କହି ଶୁଆ ସେଠାରୁ ଚାଲିଗଲା। ସମସ୍ତେ ଜଲ୍ଦିରେ ଅଛନ୍ତି, କାହା ପାଖରେ ବି ଟିକେ ସମୟ ନାହିଁ। ତାପରେ ଚଢ଼େଇ ଆଗକୁ ଉଡ଼ିବାକୁ ଲାଗିଲା। ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଯାଇ ସେ କୂଅ ପାଖରେ ପହଞ୍ଚିଗଲା। ଆଉ ସେ କୂଅରୁ ଥଣ୍ଡା ପାଣି ପିଇଲା। ଚଢ଼େଇ, ତମେ କ'ଣ ଏ ଜଙ୍ଗଲକୁ ନୂଆ ଆସିଛ? ହଁ କୂଅ ଭାଇ, ମୁଁ ନିଜ ପାଇଁ ଘର କରିବାକୁ ଗୋଟେ ଭଲ ଗଛଟେ ଖୋଜୁଛି, ହେଲେ ମତେ ଗୋଟେ ବି ଭଲ ଗଛ ମିଳୁନି। ଏ ପାଖରେ ଯୋଉ ଗଛଟା ଅଛି ସେ ହେଉଛି ମୋ ସାଙ୍ଗ। ତାକୁ ବହୁ ଜୋରରେ ଶୋଷ ଲାଗୁଛି। ତମେ ମୋ ପାଣି ନେଇକି କ'ଣ ତାକୁ ପିଆଇ ପାରିବ? ହଁ ହଁ, କାହିଁକି ନୁହେଁ, ମୁଁ ଏବେ ଏ ଗଛକୁ ପାଣି ପିଆଇ ଦଉଛି। ତାପରେ ସେ ଚଢ଼େଇ ସେ ଗଛକୁ ପାଣି ପିଆଇଲା। ପାଣି ପିଇ ସାରିଲା ପରେ ସେ ଗଛକୁ ଗୋଟେ ନୂଆ ଜୀବନ ମିଳିଲା ଭଳି ଲାଗିଲା। ଚଢ଼େଇ, ଯଦି ତୁ ଚାହିଁବୁ ତାହେଲେ ମୋ ଉପରେ ଘର ତିଆରି କରି ରହିପାରିବୁ। ଯଦି ତୁ ମୋତେ ଏମିତି ପାଣି ଦବୁ ତାହେଲେ ମୁଁ କିଛି ଦିନରେ ପୁଣି ଯବାନ ହୋଇଯିବି, ଆଉ ତତେ ମିଠା ମିଠା ଫଳ ଦେବି। ମୋତେ ତମ ସହିତ ସାଙ୍ଗ ହୋଇକି ବହୁତ ଭଲ ଲାଗିଲା, ଆଉ ମୁଁ ସେମିତି ହିଁ କରିବି। ତମକୁ ସବୁବେଳେ ପାଣି ଦେବି। ତାପରେ ସେ ଚଢ଼େଇ ସେ ଗଛ ଉପରେ ଘର ତିଆରି କରିଦେଲା, ଆଉ ସେଇଠି ରହିବାକୁ ଲାଗିଲା। ଏମିତି ସମୟ ବିତିବାକୁ ଲାଗିଲା, ଆଉ ଚଢ଼େଇ ସବୁବେଳେ ସେ କୂଅରୁ ପାଣି ଆଣି ସେ ଗଛକୁ ପାଣି ଦଉଥିଲା। ଗୋଟେ ଦିନ ସେ ଗଛ ପୁଣି ଯବାନ ହୋଇଗଲା, ଯାହା ଫଳରେ କି ସେଥିରେ ମିଠା ମିଠା ଫଳ ଫଳିବାକୁ ଲାଗିଲା। ଏବେ ମୋତେ ପାଣିର ଚିନ୍ତା ଅଛି ନା ଖାଇବାର ଚିନ୍ତା ଅଛି? ସବୁ ମୋ ପାଖରେ ଅଛି, ମୋତେ ଆଉ କୁଆଡ଼େ ବି ଯିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଆଉ ଗୋଟେ ଦିନ ସେ ଗଛର ମିଠା ମିଠା ଫଳ ଦେଖି କାଉ ଆଉ ପାରା ମଧ୍ୟ ଫଳ ଖାଇବାକୁ ଆସିଗଲେ। ସାଙ୍ଗ, ଆଜି ଏମାନଙ୍କୁ ତମ ଫଳ ଖାଇବାକୁ କେବେ ବି ଦବନି, କାରଣ ଏମାନଙ୍କ ପାଖରେ ତମକୁ ପାଣି ଦବାକୁ ସମୟ ନଥିଲା। ନା କୁହ ଭାଇ, ଯଦି କିଏ ତମ ସହ ଖରାପ କରିଥିବ ତମକୁ ତା ସହିତ ଖରାପ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ସେମିତି ହେଲେ ତମେ ଆଉ ତା ଭିତରେ ଫରକ ରହିବନି। ସେଥିପାଇଁ ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲରେ ଦେଖିବା ଉଚିତ। ଚଢ଼େଇର କଥା ଶୁଣି ଗଛ ସବୁ ପକ୍ଷୀମାନଙ୍କୁ ତା ଫଳ ଖାଇବାକୁ ଦେଲା। କାଉ ଆଉ ପାରା ନିଜର ଭୁଲ ବୁଝିପାରିଲେ।